আপনি দেখছেন নিউজ নাও, আমরা জানি কোনটা খবর। सोनामुड़ा उपखंड में एक क्रूर घटना घटी। 12 लोगों के एक डकैत के गिरोह ने घर के मालिक को हत्या करके डकैती को अंजाम दिया। एक क्रूर डकैती की घटना में 10 से 12 लुटेरों ने रात के अंधेरे में घर में घुसकर बुजुर्ग मालिक के हाथ पैर बांधकर उनकी हत्या कर दी और उनकी पत्नी को धार-धार हथियारों से लहूलुहान कर दिया। पुलिस ने मृतक की पहचान 80 वर्षीय शांति रंजन दास के रूप में की है। घटना में गंभीर रूप से घायल उनकी पत्नी नमिता दास का अस्पताल में इलाज चल रहा है। यह क्रूर घटना मंगलवार देर रात सोनामुड़ा थाना क्षेत्र के मेलाघर कलमखेत क्षेत्र के ग्रामतली ग्राम पंचायत में हुई। घटना की सूचना मिलने पर बुधवार सुबह सोनामुड़ा थाना पुलिस मौके पर पहुंची। सुबह उठने पर स्थानीय लोगों ने यह दुखद दृश्य देखा, जिसके बाद वह स्तब्ध रह गए। ওটার পরেই আমি শুনতাছি মানুষ রাস্তা দিয়া কোয়াবাই করতেছে যে এখানে শান্তি দাসের বাইত রাত্রেবেলা কে বা কাহারা আক্রমণ করছে, তারা মারধর করছে এবং কি মার্ডার হয়েছে। আমি এটা শুনে আমি তড়িঘড়ি করে আমি আয়া দেখি শান্তি দাসের বউ রাস্তার ধারে পাশের বাড়ি রাস্তার ধারের গাড়ার মধ্যে পড়ে আছে। তারপরে আমরা কয়েকজন মিলে ওনাকে আমরা মেলাঘর হসপিটালে আমরা নিয়ে যাই। হ্যাঁ, হসপিটালে নিয়ে যাওয়ার পরে মেলাঘর থানা থেকে স্টাফ গিয়েছে। যাওয়ার পরে ওই নমিতা দাস নিজের মুখে স্বীকারোক্তি দিয়ে গেছে যে গতকালকে রাত্রে তাদের বাড়িতে 10 থেকে 12 জন ছেলে তাদের বাড়িতে এসে তাদের উপরে আক্রমণ করেছে এবং কি তাদের হাতে ছুরি ছিল এবং কি নমিতা দাসের স্বামী শান্তিरंजन দাসকে মার্ডার করেছে। वृद्ध दंपति घर में अकेले रहते थे। उनके तीनों बेटों में से एक TSL में कार्यरत है और बाकी 2 बेटे व्यवसाय के सिलसिले में अगरतला में रहते हैं। जब लुटेरों का एक गिरोह घर में घुसा और वृद्ध महिला के कानों और गलों से सोने के गहने छीनने की कोशिश की तो शांति रंजन दास ने उन्हें रोकने की कोशिश की। इसके बाद गिरोह ने उनके हाथ पैर बांधकर उनकी हत्या कर दी। इतना ही नहीं, उन्होंने नमिता दास पर धार-धार हथियारों से हमला भी किया। आता चुरी गुजलानी से कांडी रेमडे सीरिया एगुल एगुल इत्यादि हमको बोलो कि तार बोल আমার রাত পার টান দিয়ে আইন না কয় তো দাদা গরম আইরা লাইছে যা কইলে রে হালাই আর আইছি না সকল মানুষ কই আইছি কে কই গরম দিতে না আগো মা এ দূরে গো আইয়া তো দেখলাম বলে রে কোন সকল দিয়া যাচ্ছে আমারে নিতে না তারা ফাঁসি হইলে আমরা খুশি হমু। তোমার কাছে এই আমার জোড়াতে আবেদন, আমার বোনের জামাই যে খুন করছে তারার ফাঁসি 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 চাই আর কি। ताज़ा रिपोर्ट के अनुसार नमिता दास को गंभीर हालत में अगरतला के जीबी हॉस्पिटल में भर्ती कराया गया है। इस घटने से पूरे इलाके में दहशत फैल चुकी है। इसी बीच पुलिस ने